पतये नमो नमो अरिकेशायोपवीतिने पुष्टानां पतये नमो नमो भवस्य हेते पतये नमो नमो रुद्राय दतारिणे क्षेत्राणां पतये नमो नमः सूताय नाम पतये नमो नमो रोगिताय पतये पतये नमो नमो मन्त्रिणे वाणिजाय कक्षानां पतये नमो नमो भुवन्तये वारिवर्तिता श्रीनां पतये नमो नमो उच्चये घोषाय क्रन्दयते पक्षीणां पतये नमो कृष्णवीताय तावते सत्त्वनां पतये नमः मानाय निर्व्याधिनाव्याधिनीनां पतये नमो नमः कलुवाय निषङ्गिने तेनानां पतये नमो नमो निषङ्गिनये श्रीमते